शिकवा क्यों ज़ियाकार बनूं सूद फरामोश रहूं, फ़िक्रे फ़रदा ना करूं महवे गमे दोष रहूं, नाले बुलबुल के सुनूं और हमतन गोश रहूं, हम नवा मैं भी कोई गुल हूं कि खामोश रहूं। जुर्रत आमोज मेरी ताबे सुखन है मुझको, शिकवा अल्लाह से खाक में बदहन है मुझको, है बजा शेवाए तस्लीम में मशहूर हैं हम, किस्साए दर्द सुनाते हैं कि मजबूर हैं हम, साज खामोश हैं फरियाद से मामूर हैं हम, नाला आता है अगर लब पे तो माजूर हैं हम। ए खुदा शिकवाए अरबाबे वफा भी सुन ले, खोगरे हमसे थोड़ा सा गिला भी सुन ले, थी तो मौजूद अज़ल से ही तेरी ज़ात कदीम, फूल था ज़ेबे चमन पर ना परेशान थी शमीम, शर्ते इंसाफ है ए साहिबे इल्ताफ़ अमीम, बुए गुल फैलती किस तरह जो होती ना नसीम। हमको जमीयत खातर ये परेशानी थी, वरना उम्मत तेरे महबूब की दीवानी थी। हमसे पहले था अजब तेरे जहां का मंजर, कहीं मस्जूद थे पत्थर कहीं माबूद शजर, खोगरे पैकरे महसूस थी इंसान की नजर, मानता फिर कोई अनदेखे खुदा को क्यों कर, तुझको मालूम है लेता था कोई नाम तेरा, कुव्वते बाजुए मुस्लिम ने किया काम तेरा। बस रहे थे यहीं सल्जूक भी दौरानी भी, अहले ची में ईरान में सासानी भी, इसी मामूरे में आबाद थे यूनानी भी, इसी दुनिया में यहूदी भी थे निसरानी भी, पर तेरे नाम पे तलवार उठाई किसने, बात जो बिगड़ी हुई थी वो बनाई किसने, थे हम ही एक तेरे मार का आराओं में, खुशकियों में कभी लड़ते कभी दरियाओं में, दी आज़ाने कभी यूरोप के कलेसाओं में, कभी अफ्रीका के तपते हुए सहराओं में, शान आंखों में ना जचती थी जहां दारों की, कलमा पढ़ते थे हम छाँव में तलवारों की, हम जो जीते थे तो जंगों की मुसीबत के लिए, और मरते थे तेरे नाम की अजमत के लिए, थी ना कुछ तेग जनी अपनी हुकूमत के लिए, सर बका फिरते थे क्या दहर में दौलत के लिए, कौम अपने जो ज़रो माल जहां पर मरती, बुत फरोशी के आवाज़ बुत शिकनी क्यों करती, टल ना सकते थे अगर जंग में अड़ जाते थे, पांव शेरों के भी मैदान से उखड़ जाते थे, तुझसे सरकश हुआ कोई तो बिगड़ जाते थे, तेग क्या चीज़ है हम तो तोप से लड़ जाते थे, नक्श तौहीद का हर दिल पे बिठाया हमने, ज़ेरे खंजर भी ये पैगाम सुनाया हमने, तू ही कह दे कि उखाड़ा दर खैबर किसने, शहर कैसर का जो था इसको किया सर किसने, तोड़े मखलूके खुदाबंदों के पैकर किसने, काट कर रख दिए कुफार के लश्कर किसने ठंडा किया आतिश ग़िज़ाए ईरान को, किसने फिर जिंदा किया तज़किराए यज़दां को, कौन सी कौम फ़कत तेरी तलबगार हुई और तेरे लिए ज़हमत कश बेकार हुई, किसकी शमशीर जहांगीर जहांदार हुई, किसकी तकबीर से दुनिया तेरी बेदार हुई, किसकी हैबत से सनम सहमे हुए रहते थे, मुंह के बल गिर के वो अल्लाह आहद कहते थे। आ गया ऐन लड़ाई में अगर वक्त नमाज, किबला रूहों के ज़मी बोस हुई कौम हिजाज, एक ही सफ में खड़े हो गए महमूद व अय्याज, ना कोई बंदा रहा और ना कोई बंदा नवाज, बंदा व साहिब व मोहताज व गनी एक हुए, तेरी सरकार में पहुँचे तो सभी एक हुए, महफिल कोनो मकाम सरो शाम फिरे, मैं तौहीद को लेकर सिफ्ते जाम फिरे, कोह में दश्त में लेकर तेरा पैगाम फिरे, और मालूम है तुझको कभी नाकाम फिरे, दश्त तो दश्त हैं
دریا بھی نہ چھوڑے ہم نے، بحر ظلمات میں دوڑا دیے گھوڑے ہم نے۔ صفائے دہر سے باطل کو مٹایا ہم نے، نوح انسان کو غلامی سے چھڑایا ہم نے۔ تیرے کعبے کو جبینوں سے بسایا ہم نے، تیرے قرآن کو سینے سے لگایا ہم نے۔ پھر بھی ہم سے یہ گلہ ہے کہ وفادار نہیں، ہم وفادار نہیں، تو بھی تو دلدار نہیں۔ امتیں اور بھی ہیں، ان میں گناہ گار بھی ہیں، عجز والے بھی ہیں، مست میں بندار بھی ہیں۔ ان میں کاہل بھی ہیں، غافل بھی ہیں، ہوشیار بھی ہیں۔ سینکڑوں ہیں کہ تیرے نام سے بیزار بھی ہیں۔ رحمتیں ہیں تیری اغیار کے کاشانوں پر، برق گرتی ہے تو بیچارے مسلمانوں پر۔ بت صنم خانوں میں کہتے ہیں مسلمان گئے، ہے خوشی ان کو کہ کعبے کے نگہبان گئے۔ منزل دہر سے اونٹوں کے ہدی خان گئے، اپنی بغلوں میں دبائے ہوئے قرآن گئے۔ خندائے زن کفر ہے، احساس تجھے ہے کہ نہیں؟ اپنی توحید کا کچھ پاس تجھے ہے کہ نہیں؟ یہ شکایت نہیں ہیں ان کے خزانے معمور، نہیں محفل میں جنہیں بات بھی کرنے کا شعور۔ کہر تو یہ ہے کہ کافر کو ملے حور و قصور، اور بیچارے مسلمان کو فقط وعدہ حور۔ اب وہ الطاف نہیں، ہم پہ عنایات نہیں، بات یہ کیا ہے کہ پہلی سی مدارات نہیں۔ کیوں مسلمانوں میں ہے دولت و دنیا نایاب؟ تیری قدرت تو ہے وہ جس کی نہ حد ہے نہ حساب۔ تو جو چاہے تو اٹھے سینہ صحرا سے احباب، رہ رو دشت ہو سیلی زدائے موج سیراب۔ تانے اغیار ہے، رسوائی ہے، ناداری ہے، کیا تیرے نام پہ مرنے کا عوض خواری ہے؟ بنی اغیار کی اب چاہنے والی دنیا، رہ گئی اپنے لیے ایک خیالی دنیا۔ ہم تو رخصت ہوئے اوروں نے سنبھالی دنیا، پھر نہ کہنا ہوئی توحید سے خالی دنیا۔ ہم تو جیتے ہیں کہ دنیا میں تیرا نام رہے، کہیں ممکن ہے کہ ساقی نہ رہے جام رہے۔ تیری محفل بھی گئی، چاہنے والے بھی گئے، سب کے آہیں بھی گئیں، صبح کے نالے بھی گئے۔ دل تجھے دے بھی گئے، اپنا صلہ لے بھی گئے، آ کے بیٹھے بھی نہ تھے اور نکالے بھی گئے۔ اے عشاق گئے وہ وعدہ فردا لے کر، اب انہیں ڈھونڈ چراغے رخ زیبا لے کر۔ درد لیلا بھی وہی، کیس کا پہلو بھی وہی، نجد کے دشت و جبل میں رمے آہو بھی وہی۔ عشق کا دل بھی وہی، حسن کا جادو بھی وہی، امت احمد مرسل بھی وہی، تو بھی وہی۔ پھر یہ آزردگی غیر سبب کیا مانی، اپنے شہداؤں پہ یہ چشم غضب کیا مانی۔ تجھ کو چھوڑا کہ رسول عربی کو چھوڑا، بت گری پیشہ کیا بت شکنی کو چھوڑا۔ عشق کی آشفتہ سری کو چھوڑا، رسم سلیمان و اویس و کرنی کو چھوڑا۔ آگ تکبیر کے سینوں میں دبی رکھتے ہیں، زندگی مثل بلال حبشی رکھتے ہیں۔ عشق کی خیر وہ پہلی سی ادا بھی نہ سہی، جادہ پیمائی تسلیم و رضا بھی نہ سہی۔ مضطرب دل صفت قبلہ نما بھی نہ سہی، اور پابندی آئین وفا بھی نہ سہی۔ کبھی ہم سے کبھی غیروں سے شناسائی ہے، بات کہنے کی نہیں تو بھی تو ہر جائی ہے۔ سر فاراں پہ کیا دین کو کامل تو نے، ایک اشارے میں ہزاروں کے لیے دل تو نے۔ آتش اندوز کیا عشق کا حاصل تو نے، پھونک دی گرمی رخسار سے محفل تو نے۔ آج کیوں سینے ہمارے شرر آباد نہیں، ہم وہی سوختہ سا ماں ہیں تجھے یاد نہیں۔ وادی نجد میں وہ شور سلاسل نہ رہا، کیس دیوانہ نظارہ محمل نہ رہا۔ حوصلے وہ نہ رہے، ہم نہ رہے، دل نہ رہا، گھر یہ اجڑا ہے کہ تو رونق کے محفل نہ رہا۔ اے خوشاں روز کہ آئی بسد ناز آئی،
बेहिजाबाना सुए महफिल माँ बाज आई। बादा कश गैर हैं गुलशन में लबे जो बैठे, सुनते हैं जामे बकफ नगमाए कू कू बैठे। दौरे हंगामाए गुलजार से यकसू बैठे, तेरे दीवाने भी हैं मुंतज़िर हु बैठे। अपने परवानों को फिर ज़ोक़े खुद अफरोज़ी दे, बरके दी रीना को फरमाने जिगर सोजी दे। कौम आवारा आना ताब है फिर सोई हिजाज, ले उड़ा बुलबुल बेपर को मजाके परवाज। मुस्तरिब बाग के हर गुंचे में है बुए नियाज, तू ज़रा छेड़ तो दे तशनाए मिज़राब है साज। नगमे बेताब हैं तारों से निकलने के लिए, दूरे मिस्तर है इसी आग में जलने के लिए। मुश्किलें उम्मत मरहूम की आसान कर दे, मोरे बेमाया को हम दोषे सलेमा कर दे। जिन्स नायाब मोहब्बत को फिर अर्ज़ां कर दे, इनके देर नशीनों को मुसलमान कर दे। जो खूँ में चकदाज हसरत तेरी नामा, में तबत नालाए बनश्तर गदा सीना मा। बुए गुल ले गई बैरूने चमन राजे चमन, क्या क़यामत है कि खुद फूल हैं गम्माज़े चमन। अहदे गुल ख़त्म हुआ टूट गया साज़े चमन, उड़ गए डालियों से जमजमाए परवाज़े चमन। एक बुलबुल है कि है महवे तरन्नम अब तक, इसके सीने में है नगमों का तलातम अब तक। कुमरियाँ शाख सनोबर से गुरेज़ां भी हुईं, पतियाँ फूल के झड़ झड़ के परेशान भी हुईं। वो पुरानी रवशें बाग की वीरां भी हुईं, डालियाँ पिरहने बर्ग से अरियां भी हुईं। कैद मौसम से तबीयत रही आज़ाद इसकी, काश गुलशन में समझता कोई फरियाद इसकी। लुत्फ़ मरने में है बाकी ना मज़ा जीने में, कुछ मज़ा है तो यही खूने जिगर पीने में। कितने बेताब हैं जौहर मेरे आईने में, किस कदर जलवे तड़पते हैं मेरे सीने में। इस गुलिस्तान में मगर देखने वाले ही नहीं, दाग जो सीने में रखते हों वो लाल ही नहीं। जाग इस बुलबुल तन्हा की नवा से दिल हों, जागने वाले इसी बांगे दरा से दिल हों। यानी फिर जिंदा नए अहदे वफा से दिल हों, फिर इसी वादाए दीरीना के प्यास से दिल हों। अजमी खुम है तो क्या, मैं तो हिजाजी है मेरी, नगमाई हिंदी है तो क्या, ले तो हिजाजी है मेरी।